मुस्लिम कंडक्टर के टोपी पहने पर खातून का एतराज़। कर्नाटक में नफरत अंगेज वाक़े का वीडियो सोशल मीडिया पर हुआ वायरल। ऐसा लगता है कि कर्नाटक में हिजाब के मसले पर पैदा होने वाले तनाज़े के बाद मुसलमानों से नफरत में काफ़ी इजाफा दर्ज हुआ है। अब फिरका परस्त जहन रखने वाले मुसलमानों की हर चीज़ से नफरत करने लगे हैं। इसी तरह के एक वाक़े में एक हिंदू खातून मुसाफिर ने कर्नाटक RTC बस के मुस्लिम कंडक्टर को टोपी उतारने पर मजबूर कर दिया, जो टोपी पहनकर ड्यूटी अंजाम दे रहा था। सोशल मीडिया पर एक वीडियो वायरल हो रहा है, जिसको कर्नाटक के कई मुकामी चैनल्स ने भी पेश किया है, जिसमें बेंगलुरु में एक RTC बस में सवार हिंदू खातून ने टोपी पहने हुए मुस्लिम कंडक्टर की टोपी पर एतराज़ किया। उस खातून ने मुकामी जबान में बस कंडक्टर के साथ टोपी के मसले पर काफ़ी बहस तकरार देर तक की। मीडिया रिपोर्ट्स के मुताबिक खातून ने कहा कि वो टोपी पहनकर ड्यूटी क्यों कर रहे हैं, टोपी उतार कर ड्यूटी अंजाम दें, मस्जिद या अपने घर में टोपी पहन कर रहे हैं, ड्यूटी पर टोपी न पहने। खातून कंडक्टर को टोपी उतारने तक बहस करती रही, जिस पर कंडक्टर ने अपने सर से टोपी उतार दी। सर निम्न यूनिफॉर्म अली टोपी हाथ दे दिया हाकबोद निम धर्म निम मन मे यूनिफॉर्म अली इला अंदमल हाकबार्दिया इवा निम प्रकार सुमार वर्ष हाकल बेरे निम धर्म निम मन मे यारद अभ्यंतर इला यूनिफॉर्म अली इू यूनिफॉर्म अली हाकड़ोदिया सरकारी नौकरी ನಿಮ್ ಯೂನಿಫಾರ್ಮ್ ಪ್ರಕಾರ ನೀವು ಇದನ್ನ ಹಾಕೋಬಹುದಾ? ನಾನು ಸುಮಾರು ಸಲ ಹಾಕೊಂಡಿದ್ದೀನಿ, ಯಾರು ಅಪ್ರೆಂಟ್ ಮಾಡಿಲ್ಲ. ಅಲ್ಲ ಆಬ್ಜೆಕ್ಷನ್ ಅಲ್ಲ, ಅದು ಕಾನೂನು ಪಾಲನೆ ಮಾಡೋದು ಸರ್ಕಾರಿ ನೌಕರ ಕೆಲಸ, ಅದು ನಿಮ್ ಕಾನೂನಲ್ಲಿ ಇದೆಯಾ ಅಷ್ಟೇ ಕೇಳ್ತಾರಲ್ಲ, ಇದೆ ಅಂದ್ರೆ ನಮ್ದು ಅಬ್ಜೆಕ್ಷನ್ ಇಲ್ಲ. ಯಾರ ಗಮನಕ್ಕೆ? ನಿಮ್ ಎಂ ಡಿ ಅವ್ರ ಗಮನಕ್ಕೆ ತರಬೇಕಾ? ನಾವು ಅಲ್ಲ, ನಾನು ಅದಕ್ಕೆ ವಿಡಿಯೋ ಮಾಡ್ಕೊತಾ ಇದ್ದೀನಿ. ಇವಾಗ ಇದೆ ಅಂತ ಇಲ್ಲ ಅಂತ ನಿಮ್ ಪ್ರಕಾರ? ಅಲ್ಲ ನಿಮ್ ಪ್ರಕಾರ ಇದೆಯಾ ಇಲ್ವಾ ಯೂನಿಫಾರ್ಮ್? ನೀವ್ ಹಾಕದ ಕಾನೂನು ಅಲ್ಲ, ಇದೆಯಾ ಇಲ್ವಾ ಅಷ್ಟೇ ನಾವು ಕೇಳ್ತೇವೆ. ಕಾನೂನಲ್ಲಿ ಇದೆ ಅಂದ್ರೆ ನಮ್ದು ಅಭ್ಯಂತರ ಇಲ್ಲ. ಇರಬಹುದು ಬೇಡ, ನಿಮ್ಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ತೆಗೆದ್ಬಿಡಿ, ಚೇಂಜ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ. ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ತೆಗೀರಿ, ಇವಾಗ ಅಂದ್ರೆ ತೆಗೆದ್ಬಿಡಿ. ಈಗ ನಿಮ್ ಮನೇಲಿ ಹಾಕೊಳ್ಳಿ, ನಿಮ್ ಮಸೀದಿಯಲ್ಲಿ ಹಾಕೊಳ್ಳಿ, ನಾವು ಬೇಡ ಅಂದಲ್ಲ. ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ ಬೇಡ, ನಾನು ನನ್ನ ಮೇಲೆ ಎಲ್ರಿಗೂ ಒಂದೇ, ನಿಮ್ದು ಬೇರೆ ನಮ್ದು ಬೇರೆ ಅಲ್ಲ. ತೆಗೆದ್ಬಿಡಿ ಸರ್.